सरस्वती मैया की हो की जय हो बलेश्वर बाबा। प्रेम से बोलिए बाबा बलेश्वरनाथ की, प्रेम से बोलिए परशुराम भगवान की, प्रेम से बोलिए अपने अपने माता पिता भगवान की। सबसे बड़ा भगवान है के बानी जा हमने के सबसे पहले केहू के गोहरावे के चाहिए अपना माता पिता के। कहां से क्या हमने के वजूद बा तुमका आशीर्वाद से बा कहे टीपू बाबू की जय गणेश मंगल करना, जय गणेश मंगल करना, विघ्न हरहु गणना, एक दंत कजवरी बदना, सीधी करो ममकार। ये गणेश भगवान के रहे दो लाइन में शारदा भवानी के कहे कि भाई हो कि सरस्वती ने सूर दिया, सरस्वती ने सूर दिया, गुरु ने दी हो गया कि माता पिता ने जन्म दियो, कर्म लिखे भगवान। मंच के माध्यम से परम पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरु जी के बार बार प्रणाम। ओ माता पिता के प्रणाम से हम ऐसा नलायक लड़का के जन्म दिले बा। आज आप सबके आशीर्वाद से हमरो के लोग जाने लगल, आज हमरा नाम से हमरा माता पिता के लोग जाने लगल। एकरा से बड़ा आशीर्वाद हमरा जीवन खातिर कुछ ना हो सकेला, एकरा से बड़ा हमरा पर कर्ज रुआ सब खातिर कुछ ना हो सकेला। एक बार अपना सम्मान में जोरदार ताली बजा ली सब ताकि बुझाई कि हमार सम्मान हो। ये मंच पे तमाम बड़े बड़े कलाकार के आगमन भइल बाटे, वो बीच में सनिया भी उपस्थित बा और शारदा भवानी मैया के दरबार में गई बा लइका और माई से का कहता। अब देखिए ना होई का होका लगा उहो को खुश बनिए बड़ा चलिए है ना ठीक बा लइका कहता भी कि आइल बानी आज हो कि आइल बानी आज तोहरी दुआ इस रावली जय बोल के एकदम मिजाज में रहेगा। पंकज भी टीपू बाबू मनु भैया कि आइल बानी आज तोहरी दुआ, आइल बानी आज तोहरी दुआ इस रावली
कैसे लोग बा ओकरा आगे खड़ा मत रही सब हमने के नजर मिले दी लइका कहता बलक सली तो हवे आईले दुआरी बलक सली तो हवे आईले दुआरी आरे की बलक सली तो हवे की आईले तो हाथ बड़ा भारी सुन ले हम महिमा तो हाथ बड़ा भारी सुन ले हम महिमा तो हाथ बड़ा भारी लइका कहता कि है मैया रानी ए भाई माई और लइका के रिश्ता इतना निश्चल होला कि अगर लइका पागल होई त माई माने खातिर तैयार नहीं के ना लइका तो से निहोरा करता तोहरावे के चाहिए न तो पूरा मनियर के धरती कही कि सरिया पागल माई माई चिल्लाते रही कि माई के कृपा ना भई लइका कहता पंकज भैया कि अपना पगला के अपना पगला पैदा बिचा अपना पगला पैदा बिचा इसरा वाली अपना पगला पैदा बिचा इसरा वाली के आई हली इसरा वाली आई दुकानिया तो हली दुआ इसरा वाली के तेरे दर पे ओ मैया तेरे दर पे ओ मैया तेरे क्या कहल जब मन मनोबल तो यहीं के तुर देता